मु कहूँ गोटे पैसेंजर नुआ वर्ष बेले डिसेम्बर मास लास्ट ये 20 ना 22 मत कहले शिमिलीपाड़ बुलवा नहीं जी शिमिलीपाड़ कौन अच्छा कहले शिमिलीपाड़ बाघ बाघ कहले बाघ बुलवा नहीं जी अच्छा से दिन मुझे गोटे अलग गाड़ी मत देला ट्राभेल्स वाला जोटार उपरटा खोला मान पूरा खोला नहीं कि जाऊँ शिमिलीपाड़ भितर हठात बाघटे गुड़ेला ये भाई बाघ गुड़ेला माने ये मरजी ना ढाकुणी नहीं गाड़िटार मु उडेली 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 यही धरब बाघ चालाकी बुद्धि कली मु कौन कले लेफ्ट इंडिकेटर देली आगर गोटे छकी अच्छी इमती लेफ्ट इंडिकेटर देली बाघ कौन भाविला बाघ जी घटी डाणु बुल पड़े बाघ बाघ पड़ेगा बुझ ड्राइवर का बुद्धि पृथ्वीर 1.5 लाख जो दिन मरथे गोटे ड्राइवर से दिन जन्म एति जानता मु जो गीत शिखी जानी कौन गीत माने टोटाली आम जिते 29टा जिलार सब कथा गुड़ा कह माने कटिकिया शुणवे कौन गीत माने से बहुत कथा गुड़ा कहबी ना टे टे कथा समय ज्ञान ना